एक शहर में ना बहुत खूबसूरत बेवा रहती थी। इसके बड़े बड़े रिश्ते आते थे, कोई कबूल ही नहीं कर रही थी। दो रिश्ते ऐसे हैं कि इसने इन पर गौर किया। एक शहर का अमीर नौजवान था और एक उसका बड़ा सारा कारोबार था और उसका बड़ा नाम था। दूसरा भी इसी शहर का कारोबारी आदमी था, लेकिन उसकी उम्र थोड़ी ज़्यादा थी। और दोनों रिश्ते आए खातून ने दोनों को एक ही दिन बुला लिया। खुद पर्दे के पीछे बैठी और वो दोनों आमने सामने बैठ गए। बड़ी उम्र वाले आदमी ने नौजवान से पूछा, आपका भी कारोबार है? हाँ जी, मेरा भी कारोबार है। तो ज़रा ये तो बताइए कि आप कारोबार में कैसी हैं? उसने पूछा बेवा ने। नौजवान बोला, मैं हिसाब किताब में इंतहाई सख्त हूँ कि मैं घर में भी हिसाब किताब के लिए उसके रजिस्टर रखा हुआ है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, क्या हाल चाल है? हाँ फिर ठीक ठाक हूँ। कहते जी मैं यहाँ बना रही हूँ नाश्ता और ये मेरा 2-3 दिन का व्लॉग है। आपको पता है कि मैं एक दिन छोड़ के या 2 दिन छोड़ के व्लॉग लाजमी डालती हूँ आप लोगों के लिए, और कोई ना कोई अच्छी बात भी शेयर करती हूँ और अपनी रूटीन भी शेयर करती हूँ। तो इस व्लॉग में मैं आपको कड़ी बनाती हुई नज़र आऊँगी। मैं आपको जो है वो 2-3 दिन में जो भी हांडिया वगैरह बनाई है वो भी बनाती हुई नज़र आऊँगी। और मैंने अपनी बेटी को रोटी बनाना सिखाई है, क्योंकि बेटियों को शुरू से ही इस काबिल बनाना चाहिए कि वो किसी की मोहताज ना रहे। तो चले हम वहीं से वीडियो को स्टार्ट करते हैं। कि वो जो नौजवान था ना, तो वो कहने लगा कि मैं तो हिसाब किताब में बहुत पक्का हूँ। मैं इतना पक्का हूँ कि पाई का हिसाब करता हूँ, चाहे दफ्तर में हूँ तो चाहे घर पे हूँ। घर में भी मैंने रजिस्टर रखा हुआ है। तो वो जो बेवा थी ना, वो बोली तो फिर तो आपका कारोबार बहुत अच्छा चल रहा होगा। उसने कहा, जी हाँ जनाब, मेरा कारोबार जो है, मेरा घर बार जो है बहुत अच्छा चल रहा है और मैं बहुत ज़्यादा अमीर हूँ। मेरा बहुत बड़ा बिजनेस है और घर वालों को जितने भी पैसे देता हूँ ना, उसके एक एक सिक्के का हिसाब किताब लेता हूँ। मैं कहता हूँ कि मेहमान भी आए तो उनका खर्च लिखो, सब्ज़ी भी लो तो उसका खर्च लिखो, गोश्त लिया है कहाँ खर्च किया है, ताकि मुझे महीने के आखिर में पता चल सके आखिर मैंने पैसा कहाँ कहाँ लगाया है तो अच्छी बात कि कहाँ कहाँ पैसा लगाया, इसका हिसाब किताब रखना होगा। तो मेरा काम इसी तरह चलता है। तो अब वो जो उम्र सीधा शख्स था ना, वो खामोशी से सुन रहा था। अब जो खूबसूरत सी बेवा थी वो उसकी तरफ मुतवज्जा हुई। उसने कहा, अच्छा आप तो बताएं, आप बड़े खामोश बैठे हुए हैं, तो आप भी बताएं ना कि आपका कारोबार कैसा है, आपका घर बार कैसा है। तो वो जो था ना, जो थोड़ा सा एजेड सा इंसान था, वो बोला, मुझे तो कारोबार को तो पता नहीं है, लेकिन मैं ना ज़्यादा सख्त नहीं हूँ अपने काम के सिलसिले में। मैं घर बार में कोई रजिस्टर नहीं रखा हुआ, कोई इतना मेरा हिसाब किताब भी अच्छा नहीं है, लेकिन ये है कि बस अल्लाह का शुक्र है, कारोबार है और बस मेरी गुजर बसर हो रही है। मैं घर वालों को एक मखसूस रकम दे देता हूँ और बस वो घर वाले खर्च कर देते हैं। और कभी कभार ऐसा होता है कि वो घर वाले खर्च जो है वो मखसूस रकम जो है जल्दी खर्च कर देते हैं, तो मैं थोड़ा, लेकिन मैं जो हूँ ना, कभी भी ये हिसाब किताब नहीं रखता कि गोश्त कितने का आया, दूध कितने की खर्च हुआ, सब्ज़ी कितने की लाई गई, सिक्के सिक्के का हिसाब मैं नहीं ले सकता। ख़त्म हो जाते हैं और दे देता हूँ। खातून थोड़ी देर तो खामोश रही, इतनी खामोशी कि सुई की टक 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 आवाज़ आ रही थी। बोली नौजवान से, आप जा सकते हैं, मुझे इनका रिश्ता मंजूर है, जो कि थोड़े बहुत मेरे खर्चा तो कर लेते हैं, तो बस मुझे इनसे जो एजेड से इंसान है ना, इनका रिश्ता मंजूर है, आप जा सकते हैं। अब नौजवान बड़ा परेशान हुआ कि इतनी खूबसूरत बेवा है, इतनी पैसे वाली है। तो उसने कहा, आप मुझे बताएं तो सही, मैं तो चला जाऊँगा, लेकिन मुझे बताएं मुझ में क्या कमी है, मैं तो इतना पैसे वाला हूँ, इतना कमाता हूँ, तो आपको रिजेक्ट करने की वजह तो बताएं, रीज़न तो बताएं। थोड़ी देखना वो खामोश। इसने कहा कि आप हिसाब किताब में इतने सख्त है ना कि जब मैं आपके घर जाऊंगी तो पाई का आप हिसाब लेंगे, मुझे हर तरफ हर टाइम आपको बताना पड़ेगा कि मैंने जी इतना खर्च किया, इतने का दूध लाई, इतने का गोश्त लाई, इतनी की सब्ज़ी लाई। मैं तो हर वक्त ही इसी कटहरे में खड़ी रहूँगी और हर वक्त लड़ाई झगड़ा होता रहेगा, तो मैं नहीं इसे रिश्ते को मंजूर कर सकते। जबकि जो आपके साथ में बैठे हैं ना, साथी आपके, उनका भी रिश्ता है आया है मेरे लिए, तो वो घर में एक मखसूस रकम देते हैं और वो मखसूस रकम मेरी अपनी ज़ाती होगी। और कमाल की बात है कि मेरे पास कोई रजिस्टर भी नहीं होगा, मुझे सिक्के सिक्के का हिसाब भी नहीं देना पड़ेगा। और कहीं कोई चीज़ ख़त्म हो गई, क्या महंगी हो गई, क्या सस्ती हो गई, मुझे किसी बात से कोई सरोकार नहीं होगा। बस पैसे ख़त्म होंगे, मुझे पैसे और मिल जाएंगे, तो इस तरह मेरी ज़िंदगी वहाँ पर ज़्यादा खुशहाल गुजरेगी। फिर जाते जाते उस नौजवान से बड़ा कमाल के अल्फाज बोली, कहती घरों में रजिस्टर नहीं रखे जाते, घरों में सिक्के सिक्के का हिसाब नहीं किया जा सकता, एक एक पाई का हिसाब नहीं किया जा सकता। अगर आप घर
پر اسی طرح کرتے رہیں گے, کیا چیز مہنگی ہے, کیا چیز حساب کتاب لگاتے رہیں گے تو بات بات پر لڑائی ہوگی. تو یہی بات ہے کہ اگر آپ اپنے ارد گرد دیکھیں نا تو اکثر گھروں میں, اکثر میاں بیوی میں, اکثر جو گھر کے معاشی حالات اس میں اسی وجہ سے جھگڑے کی جڑ یہی ہوتی ہے کہ کہاں خرچہ کیا ہے, میں نے پیسے دیے کدھر گئے. بلکہ یہاں تک ایک میری ایک دوست ہے نا, تو ان کے شوہر جو ہے نا ان کو گھر کا خرچہ وہ ایزی پیسہ کروا کے دیتے ہیں یا پھر جیز کیش کروا کے دیتے ہیں, پھر وہ مہینے کے آخر میں یا پھر درمیان میں نا حساب کتاب بھی مانگتے ہیں اور ریکارڈ رکھتے ہیں, یعنی کہ اسکرین شاٹ بھی اپنی بیوی کو بھیج دیتے ہیں کہ یہ دیکھو میں نے اتنے پیسے دیے, اب تم نے مجھے بتانا کہ تم نے کہاں خرچ کیے, کہیں اضافی تو نہیں خرچ کیے. اب آپ خود سوچیں اس گھر کا ماحول کتنا سخت ہوگا, کتنے معاملات بگڑ گئے ہوں گے, اور کیسے صبح ہوتی ہوگی, کیسے شام ہوتی ہوگی, سمجھ نہیں آتی کہ جہاں پر رجسٹر رکھے جائیں وہاں پہ سکے کا حساب ہو. تو یہ بہت ہی غلط بات ہے. اللہ تعالیٰ بھی ان لوگوں کو دیتا ہے جن کی مٹھی تھوڑی ڈھیلی ہو, کھلی ہوئی ہو, جو مٹھی کس کے خرچ کرتے ہیں نا, اللہ تعالیٰ ان سے بھی کھینچ کے دیتا ہے, ان کو بھی ترسا کے دیتا ہے. تو گھر والوں پہ خرچ کرنا تو صدقہ جاریہ ہے, گھر والوں پہ یہ نہیں ہونا چاہیے حساب کتاب نہیں لگا. اس تھوڑے گھر کو نا میرا بہت سمجھے, یہ قسم کا میسیج ہے ان جینٹس حضرات کے لیے جو گھر کے خرچوں میں, گھر کے معاملات میں نرمی نہیں کرتے بلکہ بہت زیادہ سختی کرتے ہیں. گھر عورت کی سلطنت ہوتی ہے, وہ چاہے ادھر خرچ کرے ادھر خرچ کرے, یا پھر اس نے گھر میں تو خرچ کرنا ہے. ایون کہ وہ کمیٹی ڈالتی ہے, کہیں پیسے جمع کرتی ہے, تو وہ اس نے کہاں خرچ کرنے ہیں, بچوں پہ خرچ کرنے ہیں, گھر کی چار دیواری کے اندر ہی کسی خرچے میں خرچ کرنے ہوتے ہیں. تو خدا کے لیے گھر کو گھر ہی رہنے دیں, گھر کو دکان نہ بنائیں, کاروبار نہ بنائیں, اور ہنسی خوشی رہیں, بلکہ صبر شکر کریں اور کوشش کرتے رہیں کہ جی ہمارا بزنس, ہمارا کاروبار کیسے بڑھ سکتا ہے, ہم بیوی بچوں کو کیسے خوش رکھ سکتے ہیں, اور کیا کہتے ہیں ان کو کیسے یعنی کہ آسان زندگی دے سکتے ہیں. آخر کھانا کمانا کس کے لیے ہے, بیوی بچوں کے لیے ہے. تو اگر بیوی خوشحال ہوگی, بیوی پرسکون رہے گی, تو اس میں شوہر کا ہی یعنی کہ فائدہ ہے نا. ہر معاملات گھر کے بہت اچھے چل رہے ہوں گے. اگر بیوی ٹینشن لے گی تو پھر اس کے سارے معاملات بھی غلط ہو جائیں گے. پیچھے سے آپ کی جو دیکھ بھال بچوں کی ہوتی ہے, جو گھر کی صفائیاں ہوتی ہیں, جو گھر کے معاملات چل رہے ہوتے ہیں, بے شک گھر میں میڈ ہی کیوں نہ رکھی ہو, لیکن ایک عورت ہوتی ہے نا گھر چلا رہی ہوتی ہے. تو بیوی ایک بہت بڑا ایک قسم کا وزیر اعظم ہوتی ہے. اگر آپ گھر کے صدر ہیں نا تو بیوی وزیر اعظم ہے. تو دونوں کی مشاورت سے ہی گھر کے جو ہے نا چلتی ہے, گھرداری چلتی ہے. تو اس بات کو ذہن میں رکھیں اور ہنسی خوشی زندگی گزاریں. تو ہوپفلی آپ کو آج کی جو ویڈیو ہے نا اس کو میرے سمجھانے کا جو مقصد ہے وہ آپ کو سمجھ آ گیا ہوگا. کچھ بیویاں ہوتی ہیں وہ بیجا خرچہ کرتی ہیں, بیجا کپڑے بناتی ہیں, بیجا چیزیں بازار میں جگہ خرید لیتی ہیں, تو وہ اس سے بھی اوائڈ کرنے کہیں ہوتی ہے. میں نہیں مانتی کہ یہ بیویوں کی غلطیاں نہیں ہوتی ہیں, ان کی غلطی بھی ہوتی ہے, لیکن وہ اپنے آپ کو تھوڑا سا ریزرو رکھیں. اگر آپ کے شوہر آپ کے اوپر ٹرسٹ کرتے ہیں نا تو آپ ان کو بھی اپنے یعنی کہ اس قابل بنائیں کہ وہ آپ کے اوپر اس طرح کا ٹرسٹ کریں کہ اندھا اعتماد کریں. وہ یہ نہ سمجھیں کہ بھئی اگر میں نے پیسے اس کے ہاتھ میں دے دیے بیوی کے ہاتھ میں تو یہ بیجا خرچ کر دیں گے. تو آپ ان کا بازو بنے, آپ ان کی جو ہے نا اعتماد کو ٹھیس نہ پہنچائیں. تو یہی باتیں ہیں جو میں آپ کو سمجھانا چاہ رہی ہوں, جس کی وجہ سے جھگڑے ہوتے ہیں. تو ان جھگڑوں کو ختم کریں. تھوڑے سے